नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। जेकर एह् गल्ल करचै खडारियें दी ते खेलें दी प्रतियोगिताएं दी, ते इन दिनें जम्मू कश्मीर च तमाम ऐसी खेलें च विकास होआ करदा ऐ। ते विकास ही नेईं, कुतै ना कुतै जेकर एह् गल्ल करचो तमाम ऐसे बच्चें दी जेह्ड़े जम्मू च बाह्रले दूए राज्य च जाइयै जेह्ड़े न पदक जित्तियै वापस परतोआ करदे न, ते कुतै ना कुतै 370 टुट्टने दे परैंत हुनै तक्कर जेह्ड़ा इक फर्क मसूस होआ ऐ, ओह् एह् ऐ कि खेढ दे क्षेत्र च, यानी कि खिलाड़ियें गित्तै जिन्ने बी कम्मकाज कीते गेदे न, ओह् काफी ज्यादा सराहनापूर्वक न। ऐसे च तमाम खिडारी जेह्ड़े न, ओह् बी कुतै ना कुतै सरकार दे द्वारा कीते गेदे हर इक कम्म दी सराहना करा करदे न, धन्नवाद करा करदे न, ते एह् बी गला करदे न कि ऐसे उच्चतम स्तर दे कार्य बद्ध कोला बद्ध होन, तां जे जम्मू कश्मीर दा नांऽ ऐ जेह्ड़ा, ओह् रोशन होई सकै। जम्मू कश्मीर च खिडारियें दी गल्ल करचो ते अपनी प्रतिभा दा प्रदर्शन करदे होए तमाम खिडारी थकदे निं ऐ। ते ऐसा गै बड़े सारे खिडारियें अपनी प्रतिभा दा परिचय जेह्ड़ा ऐ, दूए राज्यें च जाइयै सिर्फ राज्य तगर सीमित निं रक्खेआ, बल्कि देशें ते विदेशें च जाइयै बी कुतै ना कुतै जम्मू कश्मीर दा परचम जरूर लहराया ऐ। जम्मू कश्मीर दे परचम गी लहराने गित्तै, जम्मू कश्मीर दी पंछान बनाने गित्तै अज्ज हर इक घर च, चाहे टाइक्वांडो होई गेआ, वुशु होई गेआ, हर इक चाल्ली दी जेह्ड़ी खेढ प्रतियोगिता ऐ, ओह्दे च बच्चें गी हिस्सा लैने गित्तै मां प्यो बी जेह्ड़े न, ओह् कुतै ना कुतै मोटिवेट करा करदे न। प्रोत्साहन जे घरों थ्होऐ ते गलांदे न कि शुरुआत बड़ी अच्छी होंदी ऐ ते अग्गें जाइयै बी बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् बिल्कुल सफलतापूर्वक आंदा ऐ। ते अ'ऊं बी कोशट कीती कि खेढ च किस चाल्ली दे बदलाव होआ करदे न, उं'दे थमां तुसें गी रूबरू करवां, तुं'दे कन्नै गल्लबात करां। खेढ च किस चाल्ली दे बदलाव कोला तुस केह् सोचदे ओ, जरूर कमेंट सैक्शन च सानूं लिखियै दस्सो। ते तुं'दा इस बारै केह् ख्याल ऐ, ते एह् बी जरूर दस्सो। तुसें गी वीडियो पसंद आई हो ते वीडियो गी लाइक जरूर करो, मते थमां मते अपने दोस्तें ते मित्तरें कन्नै शेयर जरूर करो। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमां शब्द लेइयै जां फ्ही किश होर नमीं खबर लेइयै। देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।